साली हऊ सारमा जौन आधा हक तो घर वालिए के बा। साली हऊ सारमा जौन आधा हक घर वाली के बा। जीजा जी हई ऐसे लुकात काहे बाड़ू। जीजा जी हई तुहार ऐसे लुकात काहे बाड़ू। काहे कि पैसुआ हमरे तो लागल तोहरा उठ लाली के बा। ABCD तो तू बहुत पढ़ लो, चलो काकहारा तोरा के पढ़ा दे। ABCD तो तू बहुत पढ़ लो, चलो काकहारा तोहरा के पढ़ा दे। और सुहाग रात में जौन खेला होला अभी ये सब सिखाते। साली हऊ सहारा करो, तुहार दीदिया तो बहुते दूर बाड़ी। साली हऊ सहारा करो, तुहार दीदिया तो बहुते दूर बाड़ी। आ 9वां महीना लास्ट चलता, दे हाथ से मजबूर बाड़ी। साली हमारा इतना सुपर बाड़ी कि उनकर गाली भी बड़ी प्यारा लागेला। साली तू इतना सुपर बाड़ू, तुहार गाली भी बहुते प्यारा लागेला। तुहार दीदी तो खाली 8 चौवनी है, आ तुहार हो कि ऊपर से नीचा लेके पूरा 2000 लागेला। अगर वीडियो थोड़ा सा भी आपको अच्छा लगा हो तो प्लीज लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब जरूर करें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। थैंक यू।